जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं 11 और इतना ज़्यादा धूप तेज हो गई संगवारी हो। कल मौसम अचानक से चेंज हो गइस, पानी गिरत रहिस, अब आज फिर से मौसम ह धूप धूप करत हेवे। तो संगवारी हो, अभी मैं हा काम करत रहे हूँ और अभी करहूँ भी। और तो मोर कपड़ा मन भी सिले के बचे, मशीन अभी थोड़ा सा प्रॉब्लम करत हे, तो फिर कपड़ा भी सिलाई नहीं कर पात हूँ। और 11 बजे थे, तो अभी मैं हा बाबू आए से पहले कपड़ा मन ला प्रेस करके रखहूँ हस्बैंड जी के। बहुत दिन हो गए प्रेस नहीं करे रहे हूँ, तो आज प्रेस करके रखहूँ संगवारी हो। रखे रहे हूँ ते मन हा खत्म हो गए प्रेस करे वाला कपड़ा मन हा, आप लोग प्रेस करके रखहूँ। तो संगवारी हो, जे मन चैनल में नए हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो मन लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, ताकि मोर हर वीडियो नोटिफिकेशन आप तक के पहुँच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और व्लॉग में बने रहो कंटिन्यू। और मोर पास रोज के डाले के लिए व्लॉग नहीं रहे संगवारी हो, तो आप मन के लिए एक दिन, दो दिन, हफ्ता दिन में एक ठन दो ठन व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। और आप मन ला किस टाइप के व्लॉग देखना है, अगर कमेंट में ज़रूर बताओ। और अभी हमर बहुत सारा सिलाई करे के, तो वो सिलाई में कौन कौन से डिज़ाइन के मैं ब्लाउज सिलहूँ, आप मन ला दिखाऊँ संगवारी। कस्टमर के भी है और मोर भी है, तो आप मन ला अभी देखे बर मिलही कुछ दिन में। कटिंग करहूँ मशीन ही ना, अभी बनवाए बर दे दे हूँ रिपेयरिंग करे बर, तो अभी फिर आप मन ला दिखाऊँ संगवारी कौन कौन से डिज़ाइन और कैसे कटिंग करहूँ तेला। तो चले बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, तो मैं यहाँ पास बैठ गई हूँ प्रेस करे बर। एक कपड़ा में रखा है, तीन चार ठो शर्ट ला कर देथों। और एती आयरन अभी गरम होथे और सिस्टम अलग है संगवारी हो, कनेक्शन अलग से लगथे। पुराना वाला आयरन हरे, लेकिन मस्त चलथे। तो अभी चलाहूँ कपड़ा मन ला मैं हा आयरन। यहाँ से कनेक्शन है, रूम में लगाहूँ कहत हूँ, लेकिन यहीं लगा दे हूँ। संगवारी हो, तो अभी शाम को बज चुके हैं 5 और मैं हा फ्रेश वगैरह हूँ संगवारी हो, और अभी मैं बनाहूँ चाय। तो अपन किचन में जात हूँ, अभी तो कोई है भी नहीं संगवारी हो, लेकिन नहीं तो बनाहूँ। और का व्लॉग में कैसे लगथे संगवारी हो, कुछ कंटेंट नहीं रहा है तो, लेकिन आप मन के कमेंट आथे कि दीदी डेली व्लॉग डाले करो ऐसे करके, तो मोर तरफ से प्रयास रहथे संगवारी हो कि बनाओ ऐसे करके। लेकिन का वही चीज़ ला रोज के खाना बनावे तेला दिखावे, रोज के डेली रूटीन अच्छा नहीं लगे ना, वही वही सब चीज़ है खाना दिखावे से। और अभी सामने नवरात्रि है और दशहरा है, तो ये सब मन में आप मन ला वीडियो देखे बर मिलही संगवारी। नवरात्रि में तो ज़्यादा नहीं तो कम से कम 2 दिन 3 दिन में तो मिल ही जात। नवरात्रि 9 दिन के है, दशहरा कर ले 11 दिन, 10 दिन, तो फिर आप मन ला कम से कम 3-4 दिन तो वीडियो देखे मिलही। ऐसे मोर तरफ से पूरा प्रयास रही आप मन के लिए। और संगवारी अभी पितृपक्ष चलत हे, तो फिर पितृपक्ष भी खत्म होने वाले हैं, ओकर बाद फिर आ जाही मस्त नवरात्रि। और चलो संगवारी, मैं आज सब्जी में का बनाने वाला हूँ, ओला पहले देख लेथों, चेक करना जरूरी रथे। तो काबर की ना चेक कर करके ही बनाना पड़थे, सब्जी मन ह जल्दी से खराब हो जाथे। तो मैं बनाहूँ परवल। कौन कौन ला परवल पसंद है, कमेंट में बताओ संगवारी। मैं सब्जी बनाने वाली हूँ परवल, और ये खुलत नहीं है, चलो खोलत हूँ अपना दिखने में। संगवारी हो, मैं यहाँ पास बैठ के अपन काम में लग गई हूँ और का काम करत हूँ, चलो आप मन ला दिखात हूँ। देख के समझ गए हो, पढ़े लिखे वाला काम हरे करके। चलो दिखात हूँ मोर पुस्तक कॉपी, और एमे कुछ लिखना है संगवारी हो मोला। बहुत सारा लिखे के अभी, लेकिन लिखना नहीं है, तो एला पहली काम ला कंप्लीट कर लेथों। ये दे, और मशीन बेचारा तो चले गए है अभी बनाए बर, तो फिर एमे मैं हा बैठ के लिखत हूँ अभी। ये दे, लिखहूँ संगवारी हो, मैं अभी पूरा लिखना है, बहुत सारा है। मैं चलो लिखथों, फिर मिलथों आप मन से। संगवारी हो, तो कल व्लॉगिंग कंटिन्यू नहीं कर पा रहे हो, थोड़ा सी कर रहे हो संगवारी हो, और एक दिन में का बना रहे हो तैसे लगथे, कत्ती कोई चीज रंधई खवई ल दिखाबे ऐसे करके। और अभी मैं हा नहा धो के रेडी हो चुकी हूँ संगवारी हो, बाल धोवां आज एकदम गीला है अभी, और इतना ज़्यादा गर्मी बढ़ चुके है कि गर्मी के कारण दिमाग काम नहीं करी संगवारी। एकदम धूप होथे तहन गर्मी चालू हो जाथे, और ओकर बाद पता नहीं सर नवरात्रि में का इसने गर्मी च गर्मी करही कि ठंड भी लगही, पता नहीं। कई बार ऐसे होथे संगवारी, पहले ऐसे रहा है, हमन छोटे रहन जब तक, कि जैसे ही नवरात्रि स्टार्ट होने वाला रहे ना, त हमन सुबह दौड़े जान ना, तो फिर स्टार्ट हो जाए ठंडी ह थोड़ा थोड़ा। और अब तो एकदम ही ज़्यादा गर्मी च गर्मी संगवारी हो, अब ठंड के आभास नहीं होय। तो संगवारी हो, चलो आज मैं आप मन ला ना मोर सासू माँ के जो तीजहा साड़ी कलेक्शन है ना, ओला दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं हा दिखात हों माँ के जो तीजा के साड़ी तेला। लेकिन संगवारी हो, ए साल माँ ह तीजा नहीं गे रहिस हे। पिछले साल मैं घर राखत रहेंव, तो ए साल माँ घर राखत रहिस हे। और मोर बुआ सास मन भी आ रहिस तीजा, तो वही कारण से वो हमर यहाँ मोर दादी सास हे ना, तो यहीं रथे अभी, तो छोड़ के भी जात नहीं बने, ओकर लिए भी खाना वगैरह बनाना पड़थे, देना पड़थे समय समय में, छोड़ के जात नहीं बने संगवारी हो। तो फिर घर में ही निकाले हुए, मतलब सब ले रहिस हे ना, तो हमर यहाँ उनके पापा जी तो कपड़ा बेचथे, तो घर से ही निकाले। तो चलो आप मन ला दिखात हों, सब झन के निकाले रहिस, लेकिन सब झन कैसन कैसन निकाले नहीं पता। और ये हरे, ये देख, माँ के साड़ी, जैसने मोबाइल में दिखत वैसने अच्छे कलर हे संगवारी हो, फीका, ठीक है। और एती पूरा स्टोन लगे हे, चमकत हे। और यहाँ पास ना थोड़ा बड़े वाला मोती लगे हे, ऐसे लगे हे। और नीचे में जैसे पिछले साल आप मन ला मैं मोर तीजहा जींस वाला निकाले रहेंव ना, यही तीजा निकले होता तो दिखा रहेंव ना, वैसने टाइप के है ना। एकर कपड़ा थोड़ा दूसरा है, मोर एकदम सॉफ्ट रहिस हे। और ये भी नीचे में ऐसे लगे हुए हैं, ऐसे ही मोर साड़ी में भी लगे रहिस हे, लेकिन वो है एकदम सॉफ्ट रहिस हे। और ये थोड़ा मतलब ये भी सॉफ्ट है, लेकिन थोड़ा कपड़ा अंतर हे संगवारी हो। और एकर ब्लाउज तो कतनो अच्छा साड़ी रहे संगवारी हो, ओकर ब्लाउज ला ना इतना बेकार देथे। एकर ब्लाउज ला भी वैसे दे हे मोर ख्याल से, ये अंदर में ये दे खसकहा वाला देथे संगवारी हो ब्लाउज ला। इतना अच्छा साड़ी ब्लाउज देथे। और एकर रेट वेट तो मोला मालूम नहीं है, काबर कि पापा ला हे। और पूरा ऐसे ही लगे हुए हे, अंदर में भी पूरा लगे। एक ठो सैंपल पीस रहिस ना, तेला हमन ह निकाले रहेन तो फिर देखे हन। और संगवारी बहुत से साड़ी के मनी मन झड़ जाथे और बहुत से साड़ी के मन नहीं झड़े। और आजकल हर साड़ी में इसने रेट संगवारी हो, तो कैसे दिखत कमेंट में बताओ। आप मतलब बहुत दिन से आप मन के पास शेयर करना चाहत रहेंव। ये हरे एकर साल के साड़ी। और मामा यहाँ नहीं गे रिहिस तीजा तो घर में ही निकाले संगवारी हो। तो चलो संगवारी, मैं हा सिलाई करूँ। अभी मोर मोबाइल गिर गे, हाथ से छूट गे। मैं हा कपड़ा कटिंग करत रहूँ सिलाई करे बर। यहाँ पास रखे हूँ, यहाँ कपड़ा में रखा है, तो हमें अभी सिलाई भी करना है संगवारी। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखता हूँ। आज की वीडियो कैसे लगे कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगे तो लाइक कर दो संगवारी, और चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। और संगवारी हो, मैं आप मन ला ना मोर ग्राहक मन के कौन कौन से डिजाइन के ब्लाउज सिलत हूँ, आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो। नेक्स्ट व्लॉग में आप मन ला वही दिखाहूँ ग्राहक मन के डिमांड में कौन कौन से ब्लाउज सिलत हूँ तेला। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।